त जय जोहार हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आज मौजूद हों पाटन में, और पाटन में एक ऐसे जगह मौजूद हों, जो चुनिंदा जगह है, पाटन के बहुत ही बेस्ट जगह है, जेन हरे पाटन आर्ट गैलरी संगवारी हो, जिहाँ आए हों। और जिहाँ रथे हमर बांस शिल्प कलाकार, हमर राम पटेल भैया। तो चलो संगवारी हो, यहाँ बहुत ही सुंदर सुंदर बांस से शिल्प कलाकृति करे रथे, तो आप मन ला दिखाए के प्रयास करहूँ। हमर वीडियो में बने रहू, हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू और संगे संग हमर इंस्टाग्राम पेज ला फॉलो जरूर करहू, तो फिर हमर साथ बने रहू। भैया, सबसे पहले तो हमर चैनल में आपके स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भाई, और आप मन के स्वागत है हमर पाटन आर्ट गैलरी में। जी, आपके भी बहुत बहुत धन्यवाद। बताते हो कि ये कलाकृति ला आप कैसे टाइप के करते हो, कैसे टाइप के सजो के रखे हो सब चीज ला? सबले पहले तो मैं हमर पाटन आर्ट गैलरी के एक बार मैं परिचय दे देता हूँ। हमर पाटन आर्ट गैलरी जेन हवे, हमर छत्तीसगढ़ के कला और संस्कृति ला सहेज के रखे के प्रयास करत हवे। जी। और काबर कि हमन जब बांस शिल्प कला के बात करथन ना, तो बांस शिल्प कला खुदे अपन आप में एक नंदावत कला परंपरा हरे और नंदावत संस्कृति हरे, जी। जेन ला हमर पाटन आर्ट ह सहेज के रखे के प्रयास करत हे। जी। तो जब हमन पाटन आर्ट गैलरी में आप मन आहू, तो फिर यहाँ आप मन ला लगभग 27 से 28 ठो ऐसे मंदिर दिखही हमर भारत और छत्तीसगढ़ के। संगे संग मा जेन हमर छत्तीसगढ़ के जेन बारहमासी त्योहार, बारहमासी त्योहार घलोक आप मन ला देखे ला मिलही। ओकर बाद फिर श्रीमद् रामचरित मानस आप मन ला देखे ला मिलही। जी। तो ये जो चीज हवे, जेन ला युवा मन ह धीरे धीरे एकर से दूर जावत हवे, वो युवा संगवारी मन ला हमर पाटन आर्ट से जोड़े के प्रयास करत हे। जी। अउ हमर पाटन आर्ट के एक छोटे से उद्देश्य हवे, जेला मैं बोलना चाहत हूँ कि अभी अब्बड़ दूरिहा जाना है, अभी अब्बड़ नाव कमाना है, जाने माने देश विदेश, हमर छत्तीसगढ़ के ऐसन पहचान बनाना है। तो ये जो पहचान है ना, वो आप मन जैसे यूट्यूबर संगवारी, सोशल मीडिया के जतका झन इन्फ्लुएंसर संगवारी हवे, ओकर मन के माध्यम से हमर पाटन आर्ट गैलरी के जोन कलाकृति हवे, जी। वो हा लोगन मन के बीच में फैलत हवे, ओकर बर आप जम्मो झन ला आभार, बहुत बहुत धन्यवाद। जी, तो संगवारी हो, एकर बड़का वीडियो हमर यूट्यूब चैनल में देखे ल मिलही, तो हमर बड़का वीडियो ला देखे के प्रयास जरूर करहू, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू और संगे संग हमर भैया ला फॉलो जरूर करहू और सपोर्ट घलो करहू। तो